ददातु वरदा देवी अक्षरं ब्रह्म संहितं गायत्री ऐं छन्दसां मातेतं ब्रह्म जुषस्व मे यदग्नात् कुरुते पापं तदग्नात् प्रतिमुच्यते रुद्राद्रियात् कुरुते पापं तद्राद्रियात् प्रतिमुच्यते सर्ववर्णे महादेवी संध्या विद्ये सरस्वती ओजोऽसि सहोऽसि बलमसि प्राजोऽसि देवानां धामनामासि विश्वमसि विश्वायु सर्वमसि सर्वायुरभिभूरोम् गायत्रीमावाहयामि सावित्रीमावाहयामि सरस्वतीमावाहयामि छन्दर्षीमावाहयामि श्रियमावाहयामि गायत्र्या गायत्री छन्दो विश्वामित्र सविता देवता अग्निर्मुखं ब्रह्मा शिरो विष्णुर्हृदयगुं रुद्रशिखा पृथिवी योनिः प्राणापानव्यानोदानसमाना सप्राणा श्वेतवर्णसाङ्ख्यायन सद्गोत्रा गायत्री चतुर्विंशत्यक्षरा त्रिपदा षट्क्षिः पञ्चशीर्षोपनयने विनियोगः ॐ भुवः ॐ शुवः ॐ महः ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओमापूज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवः सुवरोम्